घर बेटा नहीं है। चल ना, चालू है रिकॉर्डिंग। गाना, गाना। छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, पालने में ऐसे ही झूलती रहे, खुशियों की बहारों को चूमती रहे, गाते मुस्कुराते संगीत की तरह, ये तो लगे रामा के गीत की तरह। रा रा रू, रा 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 रू, रा रा रू, रा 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 रू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आज हमन मिले हन घनश्याम मिर्झा भाई, अमलेश भाई, सोनू भाई अउ ये हरे हमर दद्दू भाई। तो नया नया वीडियो अउ हमर ये गुज्जर हरे। डालथे बेचारा, बहुत अच्छा आदमी। ए हमर घनश्याम भाई, जेकर चैनल है छत्तीसगढ़िया कॉमेडी। जय जोहार सर, जय जोहार सर। तो संगवारी हो, चैनल में आके मोला बहुत बढ़िया लगत हे। भैया के चैनल ला सब्सक्राइब करो सट ले अउ घंटा ल दबा दो फट ले, ताकि भैया के नोटिफिकेशन आप ला मिले। सबले पहली भैया के चैनल में अमलेश भाई के जितना भी आने वाला चीज रहिथे, हर चीज के अपडेट मिल जाही। शूटिंग के बैकग्राउंड, कैसे का शूटिंग करे, सब चीज मिल जाही। अउ बाकी चीज ला अउ का का करथे अमलेश भैया के, अमलेश भैया बताही। ये है हमारे अमलेश नागेश सर, उभरते कलाकार, जो सीजी की वाइन्स चलाते हैं। हाँ। मैं सीजी वाइन्स में भी एक महीना हो गए लगभग काम करत हूँ। मैं बहुत अच्छा लगा, अच्छा अमलेश नागेश मोला पेमेंट देथे, 300-400 रुपये रोजी निकल जाथे मोर, बहुत अच्छा। मैं अपन दुख ला नहीं बता सकूं भाई, मैं गरीब घर से बिलोंग करता हूँ। नहीं, असली बात है। अरे हमारे सोनू भाई जो the great छत्तीसगढ़िया चलाते हैं, चलाते, जिसके ऑनर है कहा जाए तो। तो कुछ बोलेंगे सर? मैं हाँ, कहाँ बोल रहा हूँ? जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी सोनू भैया, वीडियो हा अच्छा लगे सोनू भैया पूरा मैनेजमेंट है, झोपना नहीं पोर, बोलत रहिथे, बोलन दे भैया के कनी तारीफ तो दुनिया भर के हैंडल करथे हो। लेना चाहिए। एक गुज्जर भाई के जो चैनल है, ओला भैया पूरा हैंडल करथे, सब चीज मैनेज ही करथे। ये डौका असन आके एक्टिंग करके चल देथे, दांत नहीं पोरथे बस। बस। हमर गुज्जर भाई है भाई, ग्रुप वीडियो शूट होथे ता मेकिंग ले देख ले करू भाई। हाँ। हमर चैनल के नाम सीजी मिक्सर। CG mixer. तो संगवारी हो, सब चीज ला ए हा मिक्सिंग करथे। सब चीज एती ओती एती ओती करके हमर मन के काहे भी चलथे, ओला हम मिक्स करके दिखाथे। दिखा देथन कि कैसे चलत है इसे करके। तो आप मन ला पहली संपर्क एकरे से करना चाहिए। संपर्क जी। ककरो भी नंबर चाहिए ना, एला प्राण खा लो एक। मोर प्राण खा लो। हमन ला मत कांटेक्ट करे करो भैया, नंबर दे करके, यही हरे। संगवारी हो, झेल होते हैं। मया दुलार बनाए रहू। हाँ, बस नवा नवा वीडियो के तेल देखे करो यार, हमर ग्रुप मन के ला। का इतना मेहनत से बनाथन भाई, और समय बर्बाद कर करके बनाथन, तुमन ला हंसाए गुदगुदाए बर। शेयर कर देगा ना, पैसा कौड़ी चाहिए, कमा देना। और एक ठन अउ बात है, हमन अतका अतका दूरिया ले सब झन मिलथन एक साथ, अउ कभू कभार बात कर दे हे मोला, छोड़ दे रे, छोड़ दे रे। अउ कुछ? सिरा गे। ए हर हमर भैया हरे, आप मन वो एक ठो गाना सुने हो, नींबू चाट लेके के, ओकर हीरो हरे हा। जय जोहार भैया, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमर चैनल the great Chhattisgarh ला सब्सक्राइब करो, लाइक करो और शेयर करो। हाँ, मोरो छत्तीसगढ़िया चैनल है यार। मोरो, तोर ला अपन तो अब हो जाही ना यार, हमर मन के चैनल ला सब्सक्राइब कर, the great Chhattisgarh है, मोर छत्तीसगढ़िया है, ठीक है। अगर इच्छा हो तो कर लेना, नहीं तो फिर तबोल कर लेना। एती ये दद्दू, आज आहन हमन ये हमारे भैया जी, देखिए थोड़ा लजा रहे हैं। ये हमरा वीरू आगे नया कपड़ा चेंज करके, नया लोकेशन में कपड़ा चेंज करके आगे। मैं हीरो कहा था दे, मैं सबले बड़े स्टार हूँ तो दिन में 10 बार कपड़ा चेंज करूँ, ऐसे कितने हैं। लेकिन अभी दूसरा वाला, अभी देख, अलग-अलग 25 ठो टोपी रखा है बैग में, सब बोलते हैं हर एक घंटा के हिसाब से बदलता मैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, ये हरे हमर दत्तू भाई, वो, हाँ, हाँ, भाई है, बहिनी का ये हमर घनश्याम मिर्झा सर, आप मन जानत हो, काय छत्तीसगढ़ी। क्या बोलूं? Love you. Only for the Instagram reel बना दी ओए। क्या बोल दे सर? कुछ बोलेंगे सर? हेलो, गुड मॉर्निंग, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत पानी की मजा लो, बहुत पानी। यही गाना हरे सब गाना। तो संगवारी हो, इंस्टा में रील बनाए के ट्रेनिंग चलत हे जी। चुपचाप खड़े रहो, बस कुछ मत करो, समझे? गाना गाओ। बस एक